भगवान ना करे, मैं तो न्यू कहूँ, जै सैनी भी किते डूब रहा हो ना, तो भी आ जाइए। इतना दिल राखूं हूँ गरीब किसान की बेटी, तन्ने भी टूक दे दूंगी। फिर भी वे नू पकड़न लाग रहे हैं, अक उस टाइम पे ये घूंट भी कोन देवे थे, इन गेल ठीक होया, फलाण होया, धकड़ होया। शर्म करो बेशर्मो। हाँ, उसमें यो पाणी कोन चढ़ रहा, यो म्हारे भीतर में चढ़ गया पाणी, हम डबो दिए इस पाणी ने। हम छोटे छोटे होया करते, म्हारी एक भैंस मर गई थी। अच्छा। और मेरे नुक्का नू याद है। और भैंस कोनी मरी, हम सारे मर गए थे भैंस गेल। रात ने भी नू कहा करे ना, किराया का ढूंढ में बैठी हूँ मैं, मेरी बताऊं जी भीतर की, किराया का ढूंढ में बैठी हूँ भाई। जितने भी बहन भाई वीडियो देखो हो, जिसी भी मेरी टूटी फूटी झोपड़ी है किराए की, जमा नू कहा करे ना, जमा नू झोली करके स्वागत है भाई सारयां का मेरी टूटी फूटी झोपड़ी में। जड़ा मैं खाऊंगी ना, उसते पहले मेरे बहन भाई टूक दूंगी। किसान, मजदूर, गरीब आदमी सब तै पहले दान कानी भाजे है। सब तै पहले हमारे फसल आवे ने, तो हम ही किसे न किसे मंदिर में दान करांगे, चाहे हम एक पीपा काढ़ना। किसे भी जमींदार का देख लियो, मैं तो मेरे तै बताऊं, बेशक अठन्नी नहीं हो, भूखा नहीं मरण दूंगी भाई। खुद खातर कदे किसे आगे झोली नहीं फैलाई है। अर जे मेरे दर पे कोई आवे है ना, उस खातर नू कहा करे ना, नू बाब्यां की ढाल नू मांग के ल्याके भी पेट भरूंगी भाई। किसे ने भूखा नहीं रहने दूंगी, चाहे कान नाकां के बेच के भी थारी मदद करना तैयार हूँ भाई। आधी रात ने मैं कोई नेता मंत्री की बेटी कोनी ना, चंदा जो म्हारे बरगे गरीबां ने चढ़ायोड़ा, आज अगर इस घड़ी में म्हारे वो काम नहीं आंदा ने, तो आगे हम के दान करां फिर, नू बताओ। के दान करां? इस तै आच्छा तो हम ही फिर धर्म पुण्य छोड़ के इस टाइम खातर स्याणे होवांगे भाई। तो पंजाब में बहुत बुरे हालात चल रहे हैं, हरियाणा में भी भाई फसल मरगी नहीं, ये फसल कोन डूबी, एक किसान के जो है ना अरमान डूब गए, गरीब मजदूर के अरमान डूब गए। कई जगह देखा हाँ, मकाना में पानी बड़ गया, बेचारे पलायन करने लग रहे हैं, घर छोड़ छोड़ के, अपना आशियाना छोड़ छोड़ के ना दूसरी जगह पर जाने लग रहे हैं। बड़ा दुख हुआ है। सबसे पहले तो जी देखो, जो पंजाब में जो बुरा हाल हो रहा है ना भाई, भाई जानवर, माणस, भाई सब एक किमी तो खत्म हो रहा है। उस तबाही खातर तो नू कहा करें ना भाई, अपने शब्द भी कोनी भाई, जितना उस चीज खातर अपना भीतर रोण लाग रहा है भाई। डांगर बहंदे जावे हैं, माणस मरण लाग रहे हैं भाई। उस खातर तो मैं कहूँ भाई, परमात्मा तै हाथ जोड़ां हाँ भाई, आप ही, हाँ भाई, रोक दे परमात्मा उस तबाही ने जो हो रहा है। लेकिन उसका साथ साथ जो फिलहाल यो देख सको जी आप, यो मेरा एक खुद का गांव है भाई, मेरा खुद का यो खेत सै भी मेरे। इसके हालात देख लो भाई, फिलहाल आप हरियाणा में हो, देख लो आप, और तो हो रहा है जो हो रहा है, उसके साथ साथ अपने हरियाणा में भी वा कंडीशन होती आने लग रही है जी। देख लो आप भाई, फसलां ने ये देख लो आप, फसलां की हालत देख लो भाई। ये भी आनू तो सै कोनी भाई, ये देखो। बाड़ी सारी की सारी डूब गई। ये देख लो भाई। बाड़ी ये गल रहा है सब। बाड़ी सारी की सारी डूब गई, जीरिया में सारा पानी, मतलब बहुत भुंडा काम है। लोग जो ढाणियां में चुक रहे, मकान बना रखे हैं इन्हों, इनमें पानी चढ़ गया, ढूंढ पड़न लग रहे हैं, खेतां में जिन्नी बना रखे थे, बहुत भुंडा काम है। लोग है नहीं, मैंने इसे सिस्टम भी देखा कई गामां में, लोग अपने घर खाली करके ना किराए के मकान पर रहने खातर मजबूर हो रहे हैं। आसरा टोंदे हांडें जी, और के करें फिर, ये बताओ आप। एक तो वो गरीब पहले ही है बेचारा, उसके पास कोई मोटी कमाई तो है कोनी, वो तो खुद पड़ पड़ के जमींदार आपका पेट भरन लाग रहा है। कोई सेविंग नहीं, कोई उसने सहायता नहीं दिखती, तो किते तो आसरे टोवेगा बेचारा। इतने बुरे बुरे हालात हो रहे हैं गामां में, ये देख लो। और ईब लग यूं देख लो, सबसे बड़ा तो मैं तन्नै कहूँ, एक दुखी दुखी का सहारा बनन लाग रहा है। मोटी मदद तो मन्नै तो दिखी कोनी है भाई, किते तै आज तक इस मुद्दे पे किते ओड़े तै आई है। आपस में मजदूर किसान ये एक दूसरे की बेचारे मदद करन लाग रहे हैं। कोई आपस में चारा दे रहा है, कोई दाने दे रहा है, एक दूसरे ने साथ देने लग रहे हैं। लेकिन बहुत बड़ी दुर्भाग्य की बात है भाई अपने देश में या। ठीक है, मैं कोई नू तो सूं कोनी कि भाई मैं नेता हूँ, कि मैं किसे तै डरूं भाई, कौन के बोलेगा मन्नै। एक किसान की बेटी हूँ और मन्नै मेरी बात कहने का पूरा हक है भाई, मैं कहूँगी खुले धड़ाके तै। जो या आज या हालत हो रही है, इस बारे में के सरकार ने सोचना नहीं चाहिए जी? ये बताओ आप, कोई मोटी मदद जो ये दुखी परिवार है इन खातर कोई ना कोई इसा रास्ता, अक भाई आज तक इसा नहीं सुन्या हाँ हमने, अक भाई जो भी ये बाढ़ पीड़ित है इन खातर सरकार ने व्यवस्था कर रखी है कि ते भाई आड़े आ जाओ और अपना गुजारा कर लो। इसा कोई सिस्टम नहीं दिखा है। ठीक है, तो उसने तो मार दिए, वो तो मारन लाग रहा, कम तै कम नीचे ये जो धरती पे, ये जो एक कह्या करूं ऊपर तो वो राम है, अर कह सरकार है, उसका सब किमी हाथ में, दोयां का हाथ में होया है, किमी तो सोचे कोई। कोई सोचणिया नी जी। अच्छा, एक बात और आपने देखी होंगी, पंजाब की बहुत सारी वीडियो आपने देखी होंगी, किस तरह एक छोटी बच्ची पोल पर चढ़ रही है। देखी हैं जी, मैं खुद बताऊंगी। देखो आप, मन्ने इसे इसे मंजर देखे हैं, मतलब वो नू कह्या करें ना, नींद और भूख सब कुछ उड़ा दिया। पोल पे चढ़ रहे हैं, वो तो ठीक सै, उस बच्ची ने जन्म ले लिया इस संसार में, जड़ै कोई किसे की हया दया, कोई सरकार, कोई कुछ कोनी सोचणिया। लेकिन मन्ने इसे इसे भी सीन देखे हैं जी, जो बालक पेट में तै जन्म लेण की, मतलब एक गर्भवती औरत है, ये सोचो आप, और उसका दर्द लग रहे हैं। और उसने नू हॉस्पिटल तक ले जाण की सुविधा थी कोनी, इतना तहस महस हो रहा कढ़ाइये में। किस्ती कोनी कढ़ाई में, मतलब कढ़ाइये कै में, मैं खुद देखण आली हूँ, कढ़ाइये कै में लोग पकड़ रहे हैं। ये तो शुक्र है भई इंसानियत जिंदा है। नहीं तो उस बालक का के कसूर, वो बेटा होगा कि बेटी होगी, उसका के कसूर, वो पेट कै में है, वो तो इबे वो जन्म्या कोनी है। वे लोग भगवान बन के आज आगे चल रहे हैं, गरीब लोग। कढ़ाइये की किस्ती बना के वे हॉस्पिटल तक ले गए हैं। कित मरगी म्हारी सरकार, कित मर गए ये म्हारे मंत्री? के बात, इन पे कुछ है कोनी? ये इसी सी फैसिलिटी नहीं दे सकते अक भई गामे गामे? अच्छा, एक बात और देखी मैंने भाई, पंजाब की जो मतलब आंकड़े आने लग रहे हैं, लगभग 1044 गांव जो है पूर्ण रूप से जो है वो डूब लिए हैं। मतलब बहुत तकड़ा, बहुत तकड़ा उनके ऊपर जो है आपदा का बहुत तकड़ा असर पड़ा है। और इसके साथ साथ नू बताया जा रहा है कि लगभग जो है 2 लाख जो पशुधन है, जिसते आपां काला धन बोल्या करां, भैंस, वह तिरगी बेचारी नदियां में को तिरगी नू, आगे बहुत सारी मतलब वह उनकी जान भी चली गई और इसके साथ साथ में पाकिस्तान में भी बह के चली गई और मंडी लगा के उनका दूध काढ़ण का काम कर रहे हैं। कई लोग इस आपदा के अंदर, देखो प्राकृतिक आपदा है या, इस आपदा में कई लोग जो है देवदूत बन के न खड़े हैं। बिल्कुल। और कई लोग इसका नाजायज फायदा भी ठाण का काम कर रहे हैं। देखो जी, जो मंजर जो पंजाब में हो रहा है, उसने मैं सिर्फ देखदी कोनी, मैं फील करूँ। एक जमींदार खातर एक भैंस हो है ना, वा नू सोच ले पूरा परिवार का पालन पोषण करण आली हो है। हाँ। उसका दूध गेला वे आपके बालकां ने भी पढ़ावें, उनकी फीस भी देवें हैं। सही बात है। घर का नूण मिर्च भी काढ़े, मैं भी किसान की बेटी हूँ। आधड़ा ने झोटी पाल पाल की हमने, म्हारी माँ ने म्हारती जुकर जुकर, मैं अपनी फील करोड़ी बताऊंगी जी, मैं एकली नू नहीं, देख के नहीं बता रही। एक जिसकी एक भैंस मर जे ना जिसकी, उसका पूरा परिवार मर जे है। तो उन लोगां के के बीत रही है आज? उनकी डार की डार गई। उनकी ये देख लो, नू बहंदी जाण लाग रही है। और उनका भाई देखो, कोई सोया में तो देखो, सारी तो दुनिया एक जिसी कोनी भई, अच्छे भी हैं और बुरे भी हैं। जरूरी कोनी कि हर कोई उन्हें लौटा देगा। ठीक है, तो एक तो उनके घर छिन गए, ठीक है, एक वे इधर उधर नू ठोकर खाण लाग रहे, वे उनके डांगर गए। आज है के उन लोगां पे? हम छोटे छोटे होया करते, अर म्हारी एक भैंस मर गई थी। अच्छा। और मेरे नुक्का नू याद है, और भैंस कोनी मरी, हम सारे मर गए थे भैंस गेला। ठीक है, मैं जमींदार की बेटी हूँ, मैं फील करूँ इस दर्द ने। अभी जो बीतण लाग रहा उनके ऊपर, क्योंकि म्हारे पे बीत्या था। हमने छोटे छोटे थे, हमने 4 दिन तक टूक कोन खाए थे। दुखिया दुखिया का दर्द समझ सका है। इतनी छोटी सी काटड़ी मेरी माँ ने आधड़ा ने ली थी। हाँ। और जद फील करूँ मैं इस दर्द ने, मैं नेता मंत्री की बेटी कोनी, हम ही सिर पर भरोटे ढो ढो के पाली, किसी कोई बीमारी आ गई, म्हारी भैंस मर गई थी, हमने टूक कोन खाए 4 दिन तक। म्हारी माँ ने भुला भुला के दूसरे का हाथ पांव जोड़ की दूसरी काटड़ी बांधी, बेटी कोई नहीं, इस पे को बात कर ल्यो तमी। तो हम उस दर्द ने समझां भाई। इतना बुरा हाल हो रहा है, इसके बारे में मैं तन्नै कहूँ जाए, आपस में भी देखो इंसानियत जिंदा भी एक दूसरे की मदद करण लाग रहे हैं लोग। और सरकार के भी जे कोई और जो और भी कोई बड़े बड़े हैं समाज सेवी, ये मंत्री, एक बात बताओ जी, जो अपने ये जगह जगह पै आपां दान करां, सुथरा टेम होवे, किसान, मजदूर, गरीब आदमी सबतै पहले दान कानी भाजे है। सबतै पहले हमारे फसल आवे ने, तो हम ही किसे न किसे मंदिर में दान करांगे, चाहे हम एक पीपा काढ़ां। किसे भी जमींदार का देख लियो, मैं तो मेरे तै बताऊं, मेरी माँ, गेहूं कटाई नै काट्या करते तो भी मेरी माँ ने भाज की एक पीपा कटाई आले 4 मण गेहूं हम किल्ला काट्या करदे। और मेरा गाम राम तै जाके पूछ लियो जी, दिखावे की बात नहीं करदी। उसमें तै भी मेरी माँ नू कहंदी, बेटी, एक पीपा यो अपने दादा खाड़ा का, मंदिरां का। तो आज जो म्हारे पे बिपता पड़ रही है, जो ये बड़े बड़े मंदिर हैं म्हारे, बड़े बड़े ये संस्थान बना रखे हैं, उनमें जो हमने सेव कर रखा है, तो वे उन मंदिरां के बड़े बड़े समाज सेवी हैं, ठेकेदार हैं, कम तै कम उनका हक कोन पड़दा। आज म्हारे पे या बिपता पड़ रही है, हम ऊपर तै भी मार दिए, तले तै भी मरे पड़े, किते तो म्हारी सुणे, कुछ तो सहयोग करें। कम तै कम मेडिकल सुविधा का है। ये जो गर्भवती औरत है, ओड़े एक गुड़िया देखी जी मैंने, 2 साल की बेटी। मैं इस दर्द नै बार बार, भाई, आप चाहे कोई कुछ भी बोलो जी, मैं इन बातां मेरा असर भी नहीं पड़ता, मेरी खातर कौन के कह रहा है। हाँ। सबसे ज्यादा असल में तो हर इंसान के लिए, हर जीव के लिए दया है, लेकिन एक ओड़े की बेटी देखी मैंने, हाँ। 2 साल की बेटी कोनी वा। हाँ। और वा डूब रही है, और एक ताऊ है बड़ा सा। नू वीडियो तो बहुत आ रही है, लेकिन वा वीडियो देखी ना जी मैंने, मेरा नू कह ना रूंग रूंग काम्या। ओहो। भाई देख, वा बेटी के कसूर उसका, एक वा उस पाणी में डूब के मर गई, उसकी लाश नै नू ले, दूसरे बचावे, उसके घर क्यां का अता पता कोनी, उसके घर क्यां का भी नू कोनी बेरा कित तै बह की बेटी आ रही है। ये देखो जी, मतलब इस तै बुरा के होगा जी, कोई घर क्यां नै नू भी कोनी बेरा तेरी औलाद कित मरी पड़ी है। छोटे छोटे बालक भी देखा, वीडियो देखा, 8-8 साल के, 10-10 साल के, नू उनकी काढ काढ के ल्यावा है। मतलब रूह कांप जे है इस प्रकार के जो सीन हमें देख के ना रूह कांप जे है। पूरा का पूरा पंजाब नहीं, पूरा देश, पूरी दुनिया इसने हला के रख दी है। मतलब भीतर तै नू नहीं, भीतर तै नू रोंग रोंग तरणान लाग जाए वो चीज देख के ना। और देखो दर्शना जी, एक बात और करूंगा मैं इसके बीच में, कई लोग है इसके ऊपर भी मतलब राजनीति चलण लाग जाए, जो मदद करण जावे नहीं भाई, पंजाब पाणी नहीं देण लाग रहा, ईब देख लो उसके क्या हालात है, पाणी ने उसका यो हालात कर दिया, वो एक राजनीतिक मुद्दा है। जमा मेरे मन की बात छीन ली जी आपने, जमा मन की बात है। मैं कहूँ और आपने उससे पहले या बात कह दी। इबी भी, इस घड़ी में भी कुछ लोग जिनने सिर्फ अपना फायदा चाहिए, किसे का मरना जीना तै कोई मतलब कोनी उनने, कौन मरण ला रहा, कौन डूबण ला रहा, कौन के होण ला रहा, वे इबी भी ये बात घड़न ला रहे हैं। ठीक है, इबी भी वे नू बकण लाग रहे हैं, अक उस टाइम पे ये घूंट भी कोन देवे थे, इन गेला ठीक होया, फलाण होया, धकड़ होया। शर्म करो बेशर्मो, पाणी का मुद्दा एक इन आम इंसानां का के मुद्दा है जी वो? ये बड़े बड़े फैसले तो ये सरकार करती होंगी। अक ये भी ये किसान और ये मजदूर करेंगे, पाणी किसने दिया, किसने ना दिया। शर्म कर लो किमे, इब इस टाइम पर तो कम तै कम इस आपदा की घड़ी में तो ये अपने फायदे ना देखो, हैं? जब सरकार देवेंगी जी पाणी, हरियाणा ती देंगी, कितनी देंगी, कितनी ना देंगी, ये जमा नू कह करें नीच हरकत है जो करण लाग रहे हैं, उनने अपना फायदा बंद करना चाहिए। ठीक है, सारी चीजां में अपना अपना लालच ना देख्या करो। ठीक है, एकले अपना अपना पेट भरण की ना सोचा करो, दूसरे के बारे में भी सोचा करो। ये फैसले सरकार करेगी, आम जनता है ना जो पंजाब की, उसका खोट कोनी इसमें। उनने तो दाऊ नुए कोनी बेरा, एक आधा तो इसा भोळा भी, उसने नुए कोनी बेरा किसकी सरकार है, के है, वो तो किसे परिवार ठोड़े ने कह दिया, ओड़े गूठा लाया है वोट का। हाँ। उनने के बेरा। डूबण लाग रहे पाणी में। अर वे आज तड़फण लाग रहे, उनके डांगर भी मर गए, माणस भी मर गए। डांगर भी भूखे भूखे के मरे गए जी, इसका में डूब डूब के। इसमें नू बताओ आप, ये देख लो, फिलहाल नू देख लो भाई। इतने इतना पाणी में ये देख लो आप, फिलहाल देख लो, फसल फसल कित के है उन पर, वो तो दूर की बात है, उन्हें जान के लाले पड़ रहे हैं। उनने तो राजनीति तै कोई मतलब कोनी, किमी तो कितनी तो लिहाज बरते हैं। अक हर चीज में फायदा ये देखना जरूरी है कि या बात मैं बोलूंगा, ईब बोलूं भाई, ये फंस रहे हैं। तो यो पंजाब वाले भी जितने बहन भाई जा मेरे इस वीडियो ने देखा ना भाई, ना तो कदे भाई हामी थारे तै दूर थे, देखो वे भी म्हारे बहन भाई हैं, ठीक है, आपां सदा एक थे। आपां ने अगर कोई न्यारा करे ना, तो जो फायदा देखणी है ना राजनीतिक लोग, वे करे हैं जी। अर ना मैं किसे तै डरदी, ना डर के बोलदी, जमा खुली कहूँ जी, जो अपने फायदे देखे ना, वे करे ये तोड़ फोड़ कि उस टाइम पर पाणी कोन दिया, आज इन गेल या बन रही है। हमने तो दुख है भाई। और आधी रात ने भी नू कहा करे ना, किराया का ढूंढ में बैठी हूँ मैं, मेरी बताऊं जी भीतर की, किराया का ढूंढ में बैठी हूँ भाई। जितने भी बहन भाई वीडियो देखो हो, जिसी भी मेरी टूटी फूटी झोपड़ी है किराए की, जमा नू कहा करे ना, जमा नू झोली करके स्वागत है भाई सारयां का मेरी टूटी फूटी झोपड़ी में। जड़ा मैं खाऊंगी ना, उससे पहले मेरे बहन भाई ने टूक दूंगी। यो जिगरा है, भी मेरा बहुत। यो जिगरा है, यो दिल है, या दिलेरी है। सैल्यूट है भाई। देखो, इतनी बड़ी बात बोल दी, मैसेज देने लग रही है भाई, आश्रय दूंगी मैं, मेरी झोपड़ी में भी आश्रय दे दूंगी। हालांकि, बिल्कुल जी, देखो जी। और मैं एक बात भाई, मैं सारयां तै कहूँ, देख, मेरे पे खुद का बेशक नहीं है भाई, कदे ताम नू सोचो, अक इसकै चालांगे तो किराया का ढूंढ में बैठी है, तामने के दे देगी। मेरे पे ना, बेशक अठन्नी नहीं हो, भूखा नहीं मरण दूंगी भाई, खुद खातर कदे किसे आगे झोली नहीं फैलाई है। अर जब मेरे दर पे कोई आवे है ना, उस खातर नू कह्या करे ना, नू बाब्यां की ढाल नू मांग के ल्याके भी पेट भरूंगी भाई, किसे ने भूखा नहीं रहने दूंगी, चाहे कान नाकां के बेच के भी थारी मदद करने तैयार हूँ भाई। आधी रात ने, मैं कोई नेता मंत्री की बेटी कोनी, लेकिन पंजाब के भी, जो हरियाणा का भी कोई बहन भाई मेरी वीडियो देखता हो, सारे बहन भाइयां खातर जमा खुले हाथ हैं, जमा खुली झोली स्वागत है भाई। जिसने मेरी जरूरत हो ना आधी रात ने भी, सारे बहन भाइयां खातर तैयार खड़ी हूँ। दर्शना जी, पंजाब के अंदर भी एक ते एक बड़े दिलेर पड़े हैं। एक कलाकार है, नाम ध्यान में नहीं आने लग रहा, उसने 10 गाम, गाम के गाम गोद ले लिए उसने, 10 गाम के गाम। गाम में 36 जात रवे, सारे धर्मा के लोग रवे हैं, मतलब सारी जाति के लोग रवे हैं। लेकिन अपना के है, मतलब कई बार अपना राजनीति इतनी हावी हो जाए, धर्म देखण लाग जाए, जात पात देखण लाग जाए। जी। वो बड़े दिलेर लोग हैं, सेवा भाव मांग रहे हैं। हालांकि हरियाणा वाले भी भाई कम नहीं है। देखो, हरियाणा से बहुत ज्यादा मदद जाण लग रही है कई गामां में, तो चाहे समैण की बात है, चाहे कन्नड़ी की बात है, बैलक की बात है, और चाहे वो कौन सा गाम था रोहित, तो जाण लाग रही है। खूब जाण लाग रही, पूरा हरियाणा जावा है। बहुत गामां तै जाण लाग रही जी, लेकिन मैं एक अपने मन की बात रखण का सबने को है जी, हाँ, मैं भी रखूंगी। रखो। बहुत बहुत धन्यवाद तो अपने पूरे हरियाणा के भाईचारे का। अपनी तो सदा मिसाल होती आई है भाई, आपां दुख में भाई, खुशी में चाहे आपां बेशक खड़े नहीं होंदे हो, अपना हरियाणा का माणस दुख में जरूर खड़ा होगा। या तो कोई नई बात कोनी भाई, आपां हाँ इसे हाँ, लेकिन जी देखो, किसी ने बुरा लागो और चाहे भला लागो, पंजाबी भाई जो है ना, मैं दिल्ली रहूं हूँ, सारी चीज देखूं, पंजाबी भाइयां के मन को इनके लंगर नहीं टूटते, इनके दवाइयां के जगह जगह गुरुद्वारे में फ्री दवाई दे हैं, जगह जगह पंजाबी भाई। मैं खुद भी ल्या रही हूँ भाई, कई बार तो सच्ची बताऊं, मेरे घर के हालात इसे हुए हैं भाई, मैं खुद बीमार रहूँ, लकवे की मरीज हूँ, तो मैं खुद भी कई बार भाई इसी कंडीशन होगी तो मैं गुरुद्वारा में गई, कदे एक पैसा कोन लिया है। दिल हरियाणा वाले का भी बड़ा है, लेकिन पंजाब वाले के दिल की भी भाई बड़ाई जितनी करी जाओ उतनी कम है। हर फील्ड में आगे रहे पंजाबी भाई, तो हम क्यों पाछे रहांगे भाई? तो आपां एक थे एक रहांगे, आपां ना किसे राजनेता का कहण ते इस दुख की घड़ी में भी गेला भाई, आगे भी सदा साथ रहांगे अपने भाई। कुल्लू, मनाली, शिमला, बिहार, इनमें बाढ़ आ जाए तो मतलब इतना हैवी हो जाए, इतनी महंगाई कर दे हैं, एक 20 रुपया की पानी की बोतल भी 50 की देंगे। लेकिन वो पंजाब है, उस पंजाब में वो चीज सारी की सारी फ्री चलने लग रही, पूरे स्टॉक भरे पड़े हैं। दिल है जी अगले का है। और मैं आपकी के कहने लग रही हूँ, खुले हर काम में आगे हैं, धर्म कर्म में, हर काम में इनका बड़ा दिल है। आप दूर क्यों जाओ जी, देखो पांचों आंगली हैं, सब ने कही एक स्यार कोनी दिया। अपना हरियाणा में भी आज मैं गामा में रहूं हूँ, और आज मैं जमा सच्चाई बताऊं भाई, मेरा तो ले डांगर पशु कोनी भाई, मैं तो खुद किराए की कोठड़ी में बैठी हूँ, लेकिन मैं देखण लाग रही हूँ भाई, चारा खत्म हो गया, तो तूड़ी के रेट सीधे 500 कर दिए। जो तूड़ी 250 रुपया की कुंटल मिला करदी ने, सीधी 500 कर रखी है। तो पांचों आंगली एक स्यार कोनी, लेकिन जो दिल ये पंजाब वाले भाई दिखाण लग रहे हैं, हरियाणा वाले भी दिखाण लग रहे हैं, लेकिन पंजाब वाले भाइयां का जो दिल है, इसे इसे बालक देखे, हमने वीडियो देखी है और देखी है भाई, कोई कंधे पे बिठा बिठा के बुजुर्गां ने रास्ता पार करवाण लाग रहा है, कोई गाड़ियां के शीशे तोड़न लाग रहे हैं। एक आधी जगह तो हमारे हरियाणा में भी भाई, किसी ने बुरा लागो और चाहे भला लागो, आप खुले कहा करा जी, आप मेरे ती इतने तो आप भी जानो भी, मैं खुली बोलूं। के बेरा अपने तो कान तले एक आधा हिस्सा भी है, कान तले आदमी का कोई गड़बड़ बनी, न्यू कहेंगे पड़ा रहने दे साले ने, लेकिन वे अच्छा हो चाहे माड़ा हो, तोड़ की कोन बगांदे। ठीक है, तो उनकी तो भाई जितनी तारीफ करी जा उतनी बढ़िया। और अपना हरियाणा वाले भी भाइयां तो बार बार कहूँ भाई, और तो मदद करण लाग रहे हो, वो भी बहुत बड़ाई की बात है, लेकिन अपना हरियाणा, फिलहाल आप हरियाणा में खड़े हाँ, अपने हरियाणा में भी जो जरूरतमंद भाई हैं, एक ही आज ये मैंने वीडियो देखी है जी, मन्ने थोड़ा कम टाइम लग गया देखण का, लेकिन फिर भी मन्ने फोन खोल्या, लितानी गाम की वीडियो आ गई। हाँ, हाँ। ठीक है, एक ताई है और डांगर की ढाल रोण लाग रही है, तीन बेटी। ओहो। घर 5 लाख रुपए कर्जा ठा के घर बनाया उस ताई ने। देखो मेरा हूँ तो मैं जानती नहीं बेचारी ने, मैंने फोन में ही देखी है, लेकिन मैं उसका दर्द न समझूं, क्योंकि हम भी चार बेटी थी मेरी माँ का है, मेरी माँ भी कभी नुए बोझ था बेचारी का, घर बह गया, खेत बह गए, 5 लाख लेके जो वो ढूंढ बनाया, वो जिसने कलम चढ़ा रखी है जमींदार ने, वो तो उस पर ब्याज लेगा। वो तो कोन छोड़े, वो इस बात ने कोन जाणे अक भाई तेरा यो बह गया तिलक, मैं छूट दे दूंगा तने। फिर ऊपर तो उसने बेटी ब्याहनी। तो इसे जो ये जगह जगह पर दुखिया परिवार आण लग रहे हैं, क्या हमारी सरकार की जिम्मेवारी नहीं बनती जी? अक इसे परिवारां तक मदद खातर आगे आवें कि भाई वा बूढ़ी, भगवान ना करे वा कुछ उल्टा सोच जा, उसकी तीन कुंवारी बेटी बैठी हैं, बाप सै कोनी, उनका कौन वाली वारस? के जरूरत कोनी के इन्हें, नू बताओ, आगे वोट मांगण कोनी आवेंगे के? इन्हें जरूरत कोनी के किसानां की, मतलब इन्हें मजदूरां की जरूरत कोनी के? इनके बिना ही सरकार बना लेंगे के ये? किते ते भी कोई बड़ी मदद का आज तक फोन में बार बार नू नू कर कर देखां जी ऊपरां ने, अक कोई किते ते भी किसे मुख्यमंत्री ने, किते बड़ा अफसर ने किसे जिले खातर कोई बढ़िया घोषणा करी हो। और खुद मेरे घर की बताऊं जी, 3 किल्ल्यां में बाड़ी बो रहा था मेरा भाई, नू कहा करे ना, आड़े लागे जद जाणा सही तो इसका लाग रही है। म्हारा टेंट में नी कर्जा है, और मेरा भाई की है ना, नू कहा करे ना, डिप्रेशन में नस ब्लॉक हो रही है फिलहाल। ओहो। मां नी बाबू, मेरा भाई टेंशन में खाट में पड़ा है, ठीक है, फिर भी हम ही अपने का इलाज करांदे हैं ना, सिर्फ उसका टेंशन क्यों है जी बताऊं? बाड़ी है 3 किल्ल्यां में, बाड़ी बो ली उसने, खेती करांगे, ठीक है, 2-2 हजार के बीज के पैकेट, 16,000 रुपये तो भाई के हैं, 3 किल्ल्यां के, 2-2 हजार के बीज के पैकेट, खाद, स्प्रे, सारा जो हम फड़ावां ने, तो वो नू कहा करना, वो जब हम ही मर रहे हैं उसमें। यो पानी कोन चढ़ रहा, यो हमारे भीतर में चढ़ गया पानी, हम डबो दिए इस पानी ने। नू बताओ, इनकम की तो कोई उम्मीद है कोनी, इनकम तो सै कोनी। ऊपर तो यो खर्चा और 16,000 तो भाई भाई है। और इस तो ऊपर नू देख लो, 3 किल्ले है, 2-2 हजार के ये बीज के पैकेट है, हाँ, हाँ। स्प्रे, ये देख लो। तो वो नू बताओ, डिप्रेशन में जा नहीं तो और के करे? ए बरवाला के तो रहा बदावड़ गाम, बदावड़ गाम में मतलब इतना पानी चढ़ गया एक के दिन में, पाछे तो पानी चालू हो गया ना क्या, मतलब सारा खेत पाछे है नी उड़ा बस स्टैंड के धोरै नरा ए पानी पानी भरया है। जो लोग खेतां में रहा करदे, वे बेचारे किराए के ढूंढ पे बैठने में मजबूर हो गए बरवाला। उनकी फसल भी गई, उनके ढूंढ भी गए, उनकी मतलब आगे भी कोन बिजदी वा, कणक आगे भी कोन बिजदी, इतना पानी खड़ा है। यूं बता मतलब दे, इतना पानी। घर के जो कमरे हुए हैं ना, हाँ। उन तै भी ऊंचा ऊंचा जब पानी चढ़ जाएगा तो फसल कड़े तै होंगी, नू बताओ। छत्तां पे भी लोग सुरक्षित कोनी, छत्तां पे भी। तो नू बताओ, के तो फायदा हमारे, जे हामी चे, मैं तो मेरे ते लाऊं जी। मन्ने अगर कदे मेरे घर में आमदनी हुई है, मन्ने भगवान का नाम के जो 2 रुपये काढ़े हैं और वे मन्ने किते मंदिर में ही दान करे। मैं नू तो कोन कहंदी मैं घणी बड़ी दानी हूँ। आज अगर इस टाइम पे हमारे ये कोई ये बड़े बड़े मंदिर आले, इतने बड़े बड़े, इतना इतना चंदा जो हमारे बरगे गरीबां ने चढ़ायोड़ा, आज अगर इस घड़ी में हमारे को काम नहीं आंदा ने, तो आगे हम के दान करां फिर, नू बताओ। के दान करां? इस तरह तो हम ही फिर धर्म पुण्य छोड़ के इस टाइम खातर स्याणे होवांगे भाई। मंदिरां में जाण तै पहले हम ही 10 रुपया चढ़ाण तै अच्छा अपना घर में एक गुल्लक पेटी टेकांगे। अक भाई कदे इसा इसा टाइम पड़ जाए तो धर्म पुण्य तै अच्छा अपना स्टॉक कर लियो, किमे काम तो आओगा। एक गुराना गाम में देखी मैंने, मतलब एक मियाँ बीबी, दो छोटे छोटे बालक हैं बेचारे, वीडियो आई, हम गए भी थे उड़े। उस घर में मतलब सारी रात पानी काढ़ण लाग रहे हैं, गली तै 4 से 5 फुट नीचा उनका मकान है, सारे मकान में पानी बड़ गया, कच्चा मकान, आप अंदाजा लगाओ, ऊपर तै टपकण लाग रहा, छोटा बाथरूम, उसे में लैटरिन जमा छोटा हा, और वा स्थिति देख के ना कुकर मतलब भीतरला तो। मेरे तो खुद के घर में पानी बड़या खड़या जी, मेरे बाप के घर में आज। उनके दुख ने मैं क्यों कोन समझूंगी, मैं तो समझूं उस दुख ने, लेकिन जी मेरे पे तो भाई इतना बड़ा चारा कोनी। देखो दिल है मेरे, लेकिन मेरे पास नू कहा करे ना जी, कई बार इंसान है ने, नू मतलब करना तो चाहे है बहुत कुछ, लेकिन कर नहीं सकता। भाई म्हारे खुद के घर में पानी बड़या, लेकिन फिर भी नू कहा करे ना, हम ही आज भी इतनी हिम्मत रखा भाई, मैं तो इसे इसे परिवार खातर के ज्यादा बोलूं भाई, मैं तो नू कहूं किसे पर जितनी भी मदद करी जांदी हो नी भाई, दानी भाइयां पर जो भी कोई है, उनका दुख ने समझो भाई। आज जब नू बताओ इंसान नू दो घड़ी बैठ ही नहीं सकता। बैठण का किते राह कोनी, के बैठ जे जी नू देखो। तो उनने भाई एक दूसरे का सहारा बन के इन्हें आसरे दो भाई आपस में। हाथ जोड़ के कहूँ जमा इस दुख ने जितना फील करा जा ना भाई, मैं फील करने लग रही हूँ, क्योंकि नू कहा करे ना, दुखिया जाणे दुखिया की सार। भाई मैं खुद एक किसान की, एक गरीब की बेटी हूँ, सबका दुख ने समझूं हूँ। भाई जिस तरह नू कहा करे नी, आज इस घड़ी में एक दूसरे की सबने जरूरत है भाई, एक दूसरे का सहारा दो, एकले सरकारां के भरोसे ना बैठो भाई। सरकार तो चाहे किसे मुद्दे पे ला लो जी आप, ये यो कोनी, हर एक मुद्दे पर सरकार हमने मारे है जी। सरकार म्हारा कुछ नहीं करण लाग रही। हम ही न्यू कहां अरड़ा अरड़ा मर गए डांगरां की ढाल, लेकिन म्हारी सुनाई कदे किते कोनी होण लाग रही। इतना इतना पीसा, सरकार पे के पीसा कोनी के? आज न्यू बताओ, इस टाइम पे कोई न्यू नहीं देखेगा कि मैं इसके धोरे कोनी बैठूं। वो आपणे तो ला लो, आपां आड़े डूबण लाग रहे हैं, तो आपां न्यू सोचांगे, आपां ने पकड़ ल्यो, आपां हिंदू, मुस्लिम, कोई सिख, ईसाई, धर्म, जात कुछ कोनी देखां, ठीक है? तो सरकार ने भी सोचना चाहिए भाई, सब खातर रले मिले, गांव वाइज भाई, जिले वाइज किते तो आश्रय दे दे, किते तो मेडिकल सुविधा दे दे, या कम तै कम इनका किमे हारी बीमारी, कीड़े कंडे, किसे का सांप लड़ गया, किसे का बिच्छू लड़ गया, कोई पानी चढ़ गया, किसे का मलेरिया हो रहा, किसे का किमी हो रहा है, किमी तो सुविधा दे दो। अक तो हमने म्हारी वोटां की टाइम पर जरूरत हो है कि म्हारा किमे तकलीफ हो जाता है, कोई असर कोनी होंदा के? कुछ तो सोचो म्हारे बारे में भी। अनी वोट लेण आओगे, म्हारे धोरे आओगे, हम सारे कोनी मरे, हाँ, भूलां कोनी इन चीजां ने। न्यू कहा करें ना, ये आड़े धरी जाण लग रही है ये चीज, या घड़ी भूली नहीं जाओगी कदे भी, वोट लेण म्हारे आओगे। दर्शना जी, ये तो प्राकृतिक आपदा है, मतलब न्यू तो है कोनी सरकार ने ही यो, मतलब यो करवा रखा खेला। आप सरकार ने इतना क्यां तै कोसण लाग रहे हो? क्यों नहीं कोसांगे जी, न्यू बताओ, उसके आगे तो किसे के भी हाथ कोनी अड़दे, सरकार के भी कोनी अड़दे। ठीक है, वो तो ना स्यामी आंदा, उस पर पार कोनी बसांदी। जब हामी, न्यू बताओ, वोट कोनी देंदे के हामी? हामी कोई थारे पे किमे न्यू फ्री का मांगां हां के, करके खावां हां, ठीक है। और कहांगे सरकार ने कित सहारा दिया हमारे ती, ये बताओ। भुंडली बात कहूँ जी, देखो, न्यू कहा करें कहनी नहीं चाहिए। मेरी माँ आज तो धरती पे कोनी, मेरे माँ बाप है। आज ती मैंने अपने घर की पर्सनल बातें कम साझा करी हैं, लेकिन करूंगी जी। आज सरकार तै मन्ने दुख क्यों है, मैं मेहंदागढ़ी की बेटी हूँ। सोरखी बैंक में तै मेरी माँ ने लोन कढ़ाया था कदे, 2020 में मेरी माँ मरी थी। और जब मैं खुली बोलूं भाई, आज ती मैंने मेरे घर की पर्सनल बात शेयर नहीं करी थी, सरकार तै दुख बताऊं आपने। म्हारी माँ मर गई, म्हारी माँ ने मेरे ब्याह में लोन कढ़ा लिया मेरी माँ ने, क्योंकि मेरा बाप मर रहा था। मेरी माँ तै न्यारे का देश में किसी ने लोन कोनी कढ़ा रखे के, कई कई करोड़ लेके नीरव मोदी और भाज गए, उनने फांसी तोड़ दो ने। म्हारे घरां कढ़िया रहंदा रोज। मेरी माँ ने उसान कोनी आया, मेरी माँ बीमार होगी, भाई बीमार हो गया, न्यू मेरी माँ भरण कोनी पाई। ठीक है, बीच में वो फ्री वाला सिस्टम काट दिया, बोल्या हामी तेरे मेरे बरगा पर ठा ठा की हामी उसने नया पुराना लोन करे जांदे। बीच में क्या सिस्टम कर दिया, बोल्या डिफाल्टरां के माफ करांगे। ठीक है, हम तो डिफाल्टर कोनी थे, हम तो सरकार के गेल थे भी, आए साल हम ब्याज भरां भाई, आगे का अपना पल्ला सुथरा रखां। मेरी माँ मर गई, फिर भी वे बैंक आले न्यू घरां चक्कर काटे। भीतर में एक न्यू कहा करें न्यू होई, न्यू कहा करें माँ बाप तो गए, लेकिन बेटा बेटी का वो है, फर्ज हो है भाई, माँ बाप का चाहे कर्जा है, इनकम होगी भी, वा भी तो म्हारे छोड़ के जावे रे मेरी माँ। मैं खुद गई भाई सोरखी बैंक में, मन्ने जाके मैनेजर तै खुद बात करी, मैं बोली जी मेरी माँ ने तो मरे ने होगे न्यू न्यू इतने 5 साल हो गए, मेरी माँ 2020 में मरी थी। हम न्यू चाहवां बाहण बाहण रल के भी, एक भाई हमारे, हम न्यू चाहवां बाहण बाहण रल के भी माँ का जो कर्जा था उसको सरकार से क्लियर करां भी भर के। मेरे को बैंक वाले ने बेरा के जवाब दिया, न्यू बोले इतने दिन का ले रख्या, ब्याज देना पड़ेगा। हम तो गरीब हां, मेरी माँ ने बेटी ब्याहण खातर उसने दुख में लोन ठा लिया, तो म्हारे तो डंडा है, इतना जमीन कोनी छोड़ां। लेकिन जो ये कई कई करोड़ और ये ले ले भाज रहे, उनका पूंजड़ पाड़ ल्यो ने। म्हारे तो घेटी काट ल्योगे म्हारी तो, हम तो गरीब हां, हमारी तो काटी कुटी है। और न्यू कहा करें, असल में तो म्हारे बरग्यां का इंसानियत है या, जो हम ही म्हारे मरे ओड़े माँ बाप ने लोन ले लिया था, उन ने भरण खातर जावां। ये बताओ जी नी, इसी सी औलाद है जिंदे जगदे माँ बाप ने टूक कोनी देंदी। तो सरकार तै दुख है भाई, सरकार ने हमारा करके रख्या है। इसी इसी घड़ी में भी म्हारे ती किते सहारा कोनी, तो म्हारी कद सुनेगी, कद, के बड़ाई करां हम फिर, ये बताओ आप, बड़ाई भी के करां सरकार की? तो मतलब जड़े भी किसी के मकान ढहे हैं, फसल खराब हुई है, सरकार तो न्यू कहा भाई गिरदावरी करवा के ने उनको जो है उसका प्रॉपर मुआवजा जो है दिया जाओ। देखो जी, कह है सरकार, ताम कह दो और कह दो, कहने न तो इब पाछले दिन न्यू भी कहवे थे, अक भाई या लाडली योजना काट दी, फलानी काट दी, धकड़ी काट दी, ये मेरे तो ला ल्यो जी, सर पे छत कोनी मेरे। किराया के ढूंढ में बैठी मैं, एक किल्ला मेरे खसम का आवे, मैं कोई भी यो और तो सुविधा छोड़ो जी, यो भाड़ा का कार्ड कोनी गए, यो देव फ्री में बसां में हंडावे हैं। इस कारण यो कार्ड भी कोनी बनदा। किला मेरे एक, सर पे मेरे किराए की छात, इनकम चढ़ा रखी 1,40,000। कागतां में भी घूं घसड़ कर दे हैं ये, हमने नुए कोनी बेरा पटण दे म्हारी, कद के चढ़ा दिया म्हारे कागतां में। म्हारे ती फैसिलिटी के दे रखी है? आके तो देखो एक भाई, ये कवे कवे हैं, म्हारा तो कदे किमे हो लेगा ना, जद जाके यकीन आओगा। मन्ने नहीं लगदा किसे ने देंगे, बाकी हक जरूर पड़े है जी देण का। कम तै कम घणे महल कोठी ना बना के दो, एक एक कोठड़ा, लैट्रिन, बाथरूम, रसोई, जो इसे इसे जरूरतमंद परिवार है, खुद खातर कोनी मांगदी। खुद तो मैं नू कहा करें ने, लकवे की मरीज हूँ तो भी मजदूरी करके खाण की किसान की बेटी हूँ, हिम्मत रखूं, लेकिन जो इसे इसे जुकर एक विधवा माँ है और कोई अपंग अपाहिज परिवार है जो दिहाड़ी नहीं कर सकते, उनके बारे में तो सोचो कुछ है, उनकी तो किमे सुध ले लो, उनके तो ढूंढिए बनवा दो कम तै कम, उनने तो सुरक्षित नू बिठा दो कि ले भाई तम अपंग हो, अपाहिज हो, विधवा हो, गरीब हो, उनती तो सुविधा दे दो, हम तो कमा खा लेंगे। आपां सरकार का भरोसा भी कोनी, आपां तो खूड पाड़ के नू कहा करना, अपना पेट गुजारा कर जाना। लेकिन दूसरे खातर है, कम तै कम जब मेरी बात किते पूछदी हो नी आगे तक, किते तो ये मोदी, सैनी, ये जो ये बड़े बड़े ये जो मंत्री नेता हैं, किते तो शर्मा ल्यो, हैं? ये अपंग अपाहिज, इनका हम ही सबका कोनी कर सकते, नहीं, म्हारा दिल तो घणा ए बड़ा है। आज थारे बरग्यां की जगह पे हम बैठे होंदे ना, तो सबने आसरा देवां और सबने मेडिकल सुविधा देवां। और भगवान ना करे, मैं तो नू कहूँ, जै सैनी भी किते डूब रहा हो ना, तो भी आ जाइए, इतना दिल रखूं हूँ, गरीब किसान की बेटी, तन्ने भी टूक दे दूंगी। ठीक है, थारे तो शर्म कोनी नेता मंत्री होके, म्हारे है इतना दिल, तेरा भी जै किते नसां में पानी बढ़ रहा हो ना यो इसा इसा, तो म्हारे आ जाइए, बेशक किराए के ढूंढ पे बैठे हैं, तन्ने टूक जरूर देंगे। तो भाई, यो दर्द है बोला खोल के जज्बात की किताब लिख दे रहे, दिल में दबे सवालां के जवाब लिख दे रहे। एक गरीब का दर्द है भाई, मतलब जिसका लागे उसी ने बेरा पाट्या करा। हमने कल स्थिति देखी, मतलब रोंग रोंग तरणा गया। बदावड़ गांव में मन्ने स्थिति देखी जी, लेतानी गांव में मन्ने स्थिति देखी, मन्ने गुराना गांव में स्थिति देखी, मन्ने चैनत बाटला गांव में स्थिति देखी। लोगां की घरां में पानी बड़ रहा बेचारां के, ऊपर तो छैंत टपका और ढूंढ ढह पड़े, आध्या ज्यादा के तो ढूंढ ढह पड़े। ओड़ा जाके बेरा पाटा है या के चीज है, तकलीफ के चीज है। नू कहा करे हैं, सी का डर नहीं, सांप का डर है, टुपके का डर, इस पानी ने डर बैठा दिया जमा। डर जी, देखो, ये गांव तो मैंने फोनां में देखे हैं, ठीक है। मेरा बाप का गांव देख ल्यो जी। आज तो दो ही तीन दिन पहले मंगलवार ने हम धनाने गए, भाई मेरी सास है धनाने की, हम सुवामणी पे बुलाए थे। म्हारे मामा जी ने ठेके पे जमीन ले रखी है। गरीब आदमी है, इतने इतने धी बेटियां के खर्चे। और उसका खेत में देखन जी, यो जो हाल है ना, तू बताओ, यो धान है, यो के नमकीन चौल खुआ देगा? ये बता दो आप। ये धान है, इससे भी बुरा हाल धनाने में। मैं मेरी देख थोड़ी बताऊं हूँ, 70-70 हजार रुपये ठेकन जमीन ले रखी उस गरीब आदमी ने। हाँ। और फिर उसने वो खर्चा कर रख्या। ये किसान मरे नहीं तो के करें, ये बताओ। ना लिकड़या किसान कदे कर्जे तै बाहर, इसने देख लिए सपने रंगीन करके। रे रोण लाग्या खेत आले कोठड़े में जाके, रे दादा लाई गिरवी जमीन धर के। रे रोण लाग्या खेत आले कोठड़े में जाके, रे दादा लाई गिरवी जमीन धर के। भाई, हालात बहुत, मतलब, बद से बदतर हैं भाई। इस टाइम पर अगर आप बात करा, हाँ, बहुत ज्यादा नाजुक हालात बन गए हैं। रोज उठे सै अर्थी रे इसके फसलां के अरमान की, या देखो यार, अरमान डूबे हैं ये किसान के, गरीब मजदूर के अरमान डूबे हैं। रोज उठे सै अर्थी रे इसके फसलां के अरमान की, अखबारां की रद्दी होगी रे फांसी की खबर किसान की। इतने काले हाड करे कदे ब्योंत नहीं आया रे, इतने काले हाड करे कदे ब्योंत नहीं आया रे, और सबका भला करणिया यो कदे चैन ते नहीं सो पाया रे। यो किसान है भाई, आज मतलब चाहे किसान हो, चाहे मजदूर हो, चाहे गरीब हो, गरीब की तो मर है, शुगर दे दे। सारे बड़े मर है जी गरीब की। और मैं नू कहा करें जी, आखिरी में सौ के तोड़ की बात पाऊं जी। नू कहा करें हैं, एक बात ने कितनी ए घाल ल्यो, वा गहरे हुए है। आज दुख में घाटा कोनी भाई हर इंसान का, लेकिन आखिरी में नू कहा करें हैं, आपां ने खुद खातर ना कदे किसे तै मदद मांगी है, और जब तक अपने हाथ में चलेंगे जी, इतने ना मांगू। लेकिन मैं इस वीडियो ने जितने भी छोटे बड़े भाण भाई, कोई नेता मंत्री, भाई कोई भी अगर देखण लग रहा जिसके पास दो आने हैं, भाई मैं नू कोनी कहंदी कि भाई सबके पास है, लेकिन जिनके पास हैं, कई बार के होया करे जी, के बार किसे का दूसरे का कहे तो आदमी का नू हो जाया करे। भाई मैं सारे भाण भाइयां तै नू कहा करे ना, ये जमा पल्ले पसार के भाई मैं नू कहूँ, जिस जिस पे भी भगवान ने दो आन्या का धरती सहारा दे रख्या ना भाई, एक दूसरे की मदद करो। भाई चाहे कोई वो नेता हो, चाहे कोई मंत्री हो, चाहे कोई किसान हो, चाहे मजदूर हो, एक दूसरे की जो जरूरतमंद परिवार है भाई, सहायता करो जितनी हो सके। ताम एक दूसरे की मदद करोगे, गरीब की लाचार की करोगे ना, वो ऊपरला थारी जरूर करेगा। जमा एक पूरे हरियाणा खातर, पंजाब खातर, पूरे देश खातर नू कह सकै ना एक बेटी की, बेटी का सब खातर भीतर रोया करे जी। रोया जी। जमा नू कहा करे नी भाई, भीतर पाड़ के तो दिखा कोन सकती भाई, मेरा सब खातर तो दुख है भाई। और मैं नू कहूँ जितनी हो सके ना, सारे मदद खातर आगे आओ मेरे छोटे बड़े बहन भाइयों। आज इस टाइम पे है ना, जो मदद कर देगा वो है भगवान, है नी भगवान। किसे ने कोन देख्या कि वो ऊपर तै किसे ने आया कोन देख्या है जी। एक दूसरे का सहयोग करो जी जितना हो सके। जमा नू कहा करे ना, बस इस घड़ी तै बाहर काढ़ो जी एक दूसरे ने, एक दूसरे का सहारा आज की टाइम पे। तो बिल्कुल मदद की अपील भाई इन्होंने भी करी है। दुख सबका है, दर्द सबका है, क्योंकि ये प्राकृतिक आपदाएं हैं भाई। प्राकृतिक आपदाओं में तो हर किसी का जिम्मेदारी बना, हर किसी का फर्ज बना है कि मिलके ने इनको लड़या जावे है। धर्म, जाति और मतलब इन सारी चीज़ां तै ऊपर उठ के, राजनीति तै ऊपर उठ के ने हर किसी की मदद के लिए आगे आना चाहिए और मतलब मिलके ने मदद करनी चाहिए। बस सारे भाइयों की, चाहे पंजाब का हो, चाहे हरियाणा का हो, कड़िया का हो, पर पंजाब तो भाई संकट में है, भाइयों की सारे मिलके ने मदद करो। यही मैसेज इस वीडियो के माध्यम से हम देना चाह रहे हैं। वीडियो ने शेयर करियो भाई, बहुत ज्यादा शेयर करियो वीडियो ने, ताकि सब तक या वीडियो पहुंचे और किसी भाई का भी भला हो जाए भाई। और जितने भी पत्रकार भाई हैं, मैं तो उनका भी बार बार धन्यवाद करूं जी। वे दिखाण लाग रहे हैं हमने, नी म्हारे बरगे घरां बैठे हैं, के बेरा हम ना देखण पावां भाई, क्यों सब पे कोन जा जांदा। सारे पत्रकार भाइयां का भी बहुत बहुत धन्यवाद भाई, जितने एक दूसरे की मदद भी बहुत करण लाग रहे हैं। नू जरूरी कोनी कि भी कोई भाई सारे फॉर्मेलिटी करे हैं, थारा भी भला हो भाई। और जो ये हालात है ना भाई, ये जो आज जो या इस टाइम पे हो रही है, चाहे वो पंजाब में हो रही और चाहे हरियाणा में, नू ना सोचियो हम पंजाब में ही मदद करां, अपने आसपास एक दूसरे की सारे मदद करते रहियो भाई।